छत्तीसगढ़ी इंडस्ट्री छोड़ना चाहत हूँ। कमेंट वमेंट आत हे तो मोला अच्छा नहीं लगे कि इतना आसान नहीं रहिसे सफर में काम करना, बहुत सारा घर के तकलीफ रहथे। देखो यार, जब ले पता चले हे ना अमलेश नागेश ह फिल्म इंडस्ट्री ला छोड़िस हे कहिके, तब ले हम फैंस मन ला बहुत बड़े झटका, कि ओला रियल में अइसने इमोशनल हमन कभू देखे नहीं हन। ओकर से जब भी मिलथन, वो एकदम हंसी खुशी रही रहथे, हमन ला हंसाथे, गुदगुदाथे। और वो बहुत अच्छा एक्टर के साथ साथ ना वो बहुत क्रिएटिव राइटर घलो, बहुत ही अच्छा अच्छा मूवी आने वाला रहिस यार। हंडा, कोई अमलेश नागेश ह ना छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला एक तरह से बूस्ट करे के काम करिस हे। अगर अमलेश नागेश भाई ह ये वीडियो ला देखत होही, त ओकर से एक ही रिक्वेस्ट। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? देखो, आज बात करथन हमन अमलेश नागेश के बारे में। देखो यार, जब ले पता चले हे ना अमलेश नागेश ह फिल्म इंडस्ट्री ला छोड़िस हे कहिके, तब ले हम फैंस मन ला बहुत बड़े झटका लगे हे। काबर के भाई, हमन ह ना अमलेश नागेश के डाई हार्ड फैन हरन। अउ हमन ह अमलेश नागेश के मूवी ला अक्सर देखे बर जाथन। अउ ओकर मूवी ला हमन ये सोच के देखे नहीं जान कि ना ओकर मूवी कैसे होही कहिके। हमन सिर्फ अउ सिर्फ वो मूवी ला ये सोच के देखे जाथन कि वो मूवी में अमलेश नागेश आवे से कहिके। तो भाई, अब अमलेश नागेश आगे कोई भी मूवी नहीं बनाए, ये सुन के ना हमन ला बहुत ही बड़ी झटका पहुंचे हे। काबर के भाई, अमलेश नागेश के मूवी के बात छोड़ देव, अगर ओकर छोटे से वीडियो या कॉमेडी वीडियो आ जाथे ना, तो हमन बहुत ही ज्यादा खुश हो जाथन अउ वो वीडियो ला देखे बिना नहीं रह सकन। तो भाई, अब वो ह ना तो मूवी बनाओं बोलत हे, ना तो वीडियो ढंग से नहीं डालो करके बोलत हे। तो यार, एकर बारे में का बोलूं, मोला कुछ समझ नहीं आत हे। देखो, अमलेश नागेश के वीडियो ला भी देखे हो ना, तो मैं भी बहुत ही ज्यादा इमोशनल हो गया। काबर के ओला रियल में अइसने इमोशनल हमन कभू देखे नहीं हन। ओकर से जब भी मिलथन, वो एकदम हंसी खुशी रही रहथे, हमन ला हंसाथे, गुदगुदाथे। अउ यहाँ तो यहाँ हमन ला बहुत अच्छा अच्छा सलाह घलोक देथे कि ऐसे काम करो, वैसे काम करो कहिके। मैं जब भी मिले हूँ, वो ह बहुत ही अच्छा बात करे आवे अउ एकदम फ्रेंडली हरे यार, कोई ला छोटे बड़े कुछ नहीं समझे। अउ ये है ना अमलेश नागेश के रियल नेचर हरे। देखो यार, छत्तीसगढ़ी मूवी मन के बात करबे तो वो तो आगे भी चलत रहिस हाबे, अभी भी चलत हाबे, वो आगे भी चलते रही। लेकिन अमलेश नागेश ह ना छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला एक तरह से बूस्ट करे के काम करिस हाबे। देखो, जब ले अमलेश नागेश ह फिल्म इंडस्ट्री में कदम रखिस हाबे ना, जेन आदमी मन घलो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला ध्यान नहीं देत रहिस हाबे, देखत भी नहीं रहिस हाबे, वहू मन ह छत्तीसगढ़ी फिल्म ला देखे के स्टार्ट करे। ओमे से एक महू हवं यार। देखो यार, मैं मोर बात करूँ तो छत्तीसगढ़ी फिल्म मन ला मैं पसंद नहीं करूँ, ये बात नहीं है, पसंद करता हूँ। लेकिन अमलेश नागेश ह जब ले ना फिल्म इंडस्ट्री में कदम नहीं रखे रहिस हे, मोला पता भी नहीं चले कि कब छत्तीसगढ़ी फिल्म आए, कब छत्तीसगढ़ी फिल्म चले जाए सकेगी। लेकिन जब से अमलेश नागेश ह फिल्म इंडस्ट्री में कदम रखे ना, ए टू जेड हर एक फिल्म के पता चलथे, कब कौन से मूवी आथे, कब कौन से मूवी जाथे, ऐसे कहिके। अउ मूवी मन ला देखे घलो स्टार्ट कर दे अब। अब बहुत ही अच्छा अच्छा मूवी बनथे यार छत्तीसगढ़ में भी। लेकिन देखो यार, मोर ये चैनल के बात करूँ ना, तो ये चैनल ला महू ह भिंभोरा वेब सीरीज स्टार्ट हो रहिस हे, तब ये चैनल ला महू स्टार्ट करे रहेंव, ओकर रिव्यू वीडियो बनाहूँ ऐसे कहिके। अउ अमलेश नागेश के कारण ना ये चैनल ह बहुत ही अच्छा चले घलोक दे, अउ 3 माह में ही यार 1000 सब्सक्राइबर कंप्लीट होगे, अउ 3 माह में ही मोनेटाइजेशन घलोक कंप्लीट होगे रहिस हे। तो भाई, अमलेश नागेश ह हर झन ला सपोर्ट करे हाबे, अउ जब मोर से मिले रहिस हे अउ मोर चैनल ला देखिस तो बोलिस भी हाबे कि ना, बहुत ही अच्छा काम करत हस यार, आगे करते रहबे ऐसे कहिके। वो मोर गलती हरे कि मैं काम नहीं करूँ इस चैनल में, लेकिन वो हमेशा हर जगह के सपोर्ट करते हैं। देखो यार, अमलेश नागेश अपन वीडियो में बोलत रहिस कि ना, अमलेश नागेश ला पैसा के लालच करथे ऐसे कहिके। तो देखो भाई, अपन रोजी रोटी के लिए कौन कमाना नहीं चाहिए? हर कोई कमाना चाहथे, अपन घर परिवार सबके लिए कमाना चाहथे, लेकिन उतना ज्यादा भी लालच नहीं करे अमलेश नागेश ह। आप मन ला पता तो होही, अमलेश नागेश के वीडियो में ना कोई भी प्रमोशन वीडियो नहीं रहा है। अउ ये सवाल हर झन के दिमाग में रहत होही कि वो काबर प्रमोशन नहीं करे कहिके। अउ यहू सवाल मोरो करे रहिस, त महू एक बार ओला पूछे घलोक रहेंव जब मिले रहिस, त काबर नहीं करस कहिके। त वो वही बात ला बताए रहिस हे, जेन बात ला वीडियो में बताए हे कि वीडियो के बीच में वो कोई भी प्रमोशन नहीं करना चाहे। जैसे वीडियो चलत रहथे कॉमेडी, वो बीच में ऐसे प्रमोशन करके वो सब चीज ला वो नहीं करना चाहे। सिर्फ हम फैंस मन के लिए यार वो लाखों रुपया ला पीछे छोड़ देथे। अउ भाई, अगर वो एक ही प्रमोशन वीडियो कर दी ना, तो वो एडसेंस से भी कई गुना पैसा कमा ली। ये बात ला तो यूट्यूबर मन बहुत ही अच्छा तरीका से जानथे, अउ ओकर बावजूद भी वो कोई भी प्रमोशन नहीं करे। देखो, अमलेश नागेश ह अपन नाम, अपन ब्रांड अइसने ही नहीं बनाए। अमलेश नागेश के हर एक फैन जानथे कि वो स्टार्ट कहाँ से करे। टिकटॉक से स्टार्ट करिस हे। टिकटॉक जैसे बैंड होइस हाबे ना, वो ह यूट्यूब में आइस हाबे। टिकटॉक में अच्छा फैन फॉलोइंग होए के कारण, ओकर फैन बेस बने के कारण ना, यूट्यूब में बहुत ही जल्दी ग्रो घलोक हो गया होइस हाबे। अउ बहुत ही अच्छा अच्छा कॉमेडी वीडियो बना के अपन एक अलग ही पहचान बनाइस हाबे। अउ वो ह जब भी मीटअप वगैरह में जाए, तो आदमी मन ओकर लिए पागल हो जाए। अउ वो हर जगह से मिले के कोशिश करथे, हर जगह से बात करथे, हर जगह से फोटो भी खिंचाथे। वो ये नहीं सोचे कि मैं एकर से बात नहीं करूँ, ये नहीं करूँ, वो नहीं करूँ। वो नीचे से स्टार्ट करके ऊपर पहुंचे। अउ अभी भी वो ये सब चीज ला छोड़, नीचे से ऊपर जाए के हिम्मत रखथे। तो भाई, अमलेश नागेश ह अपन नाम बनाए हे, अपन आप ला पूरा ब्रांड बनाए हे। अउ एक बात अउ बता देता हूँ आप मन ला, जेन मन बोलथे ना कंटेंट के हिसाब से मूवी चलथे कहिके, यहू बात सही हरे, लेकिन अमलेश नागेश के केस में अइसे नहीं रहय। अमलेश नागेश के मूवी ह यार, ओकर नाम से चलथे। मूवी कइसनो रहय, चलना तय रहिथे। अउ वो ह अपन फैन फॉलोइंग अइसने नहीं बनाए हे, बहुत ही मेहनत करके बनाए हे। अउ ये सब चीज ला वो ह खोना नहीं चाहे। देखो, अमलेश नागेश के बहुत बड़ी खास बात ये हरे कि ना, वो बहुत ही अच्छा एक्टर के साथ साथ ना, वो बहुत ही अच्छा क्रिएटिव अउ क्रिएटिव राइटर घलो हरे। ओकर बहुत ही अच्छा अच्छा मूवी आने वाला रहिस हे यार, हंडा, कोया अउ बहुत से मूवी अउ आने वाला रहिस हे, जेन मूवी ला हमन आगे देखतेन। लेकिन अभी ओकर लव स्टोरी वाला ही मूवी देखे बर मिलत रहिस। आप मन ला बताइस हाबे कि ना, बजट के कारण, बजट कम हो जाए ओकर कारण अभी अइसने ही मूवी देखे बर मिलत रहिस हे। आगे बहुत ही अच्छा अच्छा मूवी देखे बर मिलत रहिस अमलेश नागेश के। लेकिन देखो, हंडा मूवी के पहली पार्ट के बात करबो, त वो मूवी ह ना आप मन ला उतना खास नहीं लगिस होही। वो मूवी ला सिर्फ बजट के कारण ही अइसने बनाए गे रिहिस हाबे। लेकिन अभी हंडा 2 जो आने वाला रहिस, वो ह बहुत ही जबरदस्त मूवी होने वाला रहिस हे, एकदम दिमाग घुमा देने वाला। लेकिन भाई, कोया मूवी के बात ही अलग रहिस, वो बहुत ही बड़े बजट में बनने वाला रहिस हे। लेकिन अब ये दोनों मूवी बन पाही कि नहीं बन पाही, ये बात तो पक्का नहीं है। लेकिन जब तक अमलेश नागेश के मन नहीं रही, तब तक तो ये मूवी मन बन नहीं सके। देखो यार, अइसे बात करत करत ना ये वीडियो बहुत ही ज्यादा लंबा हो गया हवे। बात तो बहुत सारा करना है, बताना बहुत कुछ हवे, लेकिन लास्ट में मैं सिर्फ ये कहना चाहता हूँ, अगर अमलेश नागेश भाई ह ये वीडियो ला देखत होही, त ओकर से एक ही रिक्वेस्ट हवे भाई, फिल्म इंडस्ट्री मत छोड़ो यार। भले अभी कुछ टाइम तक नहीं करना हो तो मत करो, लेकिन आप मन के बहुत ही अच्छा अच्छा मूवी आने वाला है यार, अउ ओकर इंतजार हमन बहुत ही बेसब्री के साथ करत हन। लेकिन फिल्म इंडस्ट्री ला छोड़े के बात मत करो, काबर कि हमन आप मन के बहुत बड़े फैन हरन यार, बहुत ही ज्यादा मिस करबो आप मन ला। अउ यार, हमन ह आप ला ना एकदम हंसत खुशी देखत रहथन, एकदम इसने इमोशनल देखे ले बहुत ही ज्यादा तकलीफ घलोक होइस हाबे। तो अभी के लिए कुछ टाइम के लिए आप मन रेस्ट करना चाहत हो तो कर लो, लेकिन कम बैक करो यार, काबर कि इंतजार रही आप मन के।